जब से आइल बड़ी हमरा घर में सब काम काज अपना माथा पे उठा ले बड़ी। अरे भाई खाली बातचीत होत रही कि यहाँ के कुछ खियावल पियावल जाए। अरे बाबू ना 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 हम अरे जो- कन्यादान कैले बानी। बाबूजी रउआ चिंता मत करी, हम राउर दामाद के दूसरा गांव भेज के राउर खातिर पिए के पानी मंगा देले बानी। बर बेटी होके के नाते हमार अपन बाबूजी के ध्यान बा। हाय देखी आ गइलन। ली बाबूजी पानी पी। अरे महाराज आप लोग गजबे बानी। बाबूजी जौना घर में एको बाप के 3 गो बेटी हई, वो घर से बाबूजी बिना पानी पियले चल जाइए तो कैसन लागी? हाँ बाबूजी, दीदी जी ठीक कहता नहीं। बेटी तू लोग हमके भाव विभोर कही दिलू जा। ए समझी जी ले ले पानी उठाई ले पानी। बाबूजी रउआ खातिर खाना भी कहा गई है। अरे ना बाबू ना, तनी रुका लो। अब भाई पानी पी ले लेनी और आप लोगन से भेंट मुलाकात हो गई। अब हम चलब हैं? प्रणाम। अरे अच्छा अच्छा प्रणाम। अरे यार तू तो हमरा के चपरासी बना देलू। मने काहे हम और दासी बन सकिले तो रवा हमर चपरासी ना बन सकिले? बाकी सबके बुलाइयों को तो दे सकत रहलू ना, ऐसे रूम में जा जा के देला से का हो जाए? अरे रवा का मालूम? अरे कमरा कमरा में जाके देहला से ना बड़ लोग के आदर सम्मान होला। चली। अच्छा हाँ तो चला। ये ली पानी पी ली। दीदी अरे सुरभि ये सब इली रवा खाती साड़ी, आई भाई साहब खातिर कपड़ा। पकड़ी ना जी ठीक से। मिठाई भी। देख ले अब खोल के। चला। ई रउआ खातिर, आई भाई साहब खातिर। और ई मिठाई भी। बाकी कुछ हो गए छुटकी, तोहार माई बाबूजी बहुते श्रद्धालु बाड़े। अरे भाभी सास ससुर केकर बाड़े हो जाए के। अच्छा चली। ठीक बा। अच्छा दीदी लेके आओ तनी। ठीक बा, जाई। हाँ चल। अरे हमनी के समधी जी बहुत बढ़िया मिलल बड़े। अरे ऐसन समधी मिलल तो बड़ा भाग्य के। अम्मा जी हाँ ई रवा खातिर कपड़ा और बाबूजी खातिर धोती कुर्ता। अरे वाह वाह बेटी। अरे हमार समधी जी और समधिनियों जी बड़ा गजब के बाल हो। देखी का भेजले बड़ा, धोती कुर्ता गमछा के पजामा कुर्ता, माने 3 पीस की 2 पीस है। इहो के ना खुद ही देख ली, दे दे। ले लो। कितना ले आइल ई बड़ा। मिठाई भी। आशीर्वाद। जा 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 लो। हाय ली पेन हम कब से कैले बानी 2 पीस 3 पीस। खोलो। ए आ, अरे हाँ? ई का करतनी जी? अरे माई बाबूजी सब केहू खातिर कुछ न कुछ भेजले बाड़न। हमरा खातिर का भेजले बाड़न उहे खोज रहल बानी। रउआ खातिर हाँ कुछो नहीं खियाइल। कुछो ने खियाइल? फिर तो हमरा साथ ही बेईमानी हो गेल भाई। अरे रउआ खातिर हमार बाबूजी हमरा के देले बड़े ई कम बका। अच्छा जी ई बात बा, मतलब ये पूरा दान दहेज अब तोहरे में कटी का? तब का? अरे बेटी से बढ़ के दोसर दान दहेज होला का? अरे दिन रात हमार दर्शन करी और शांति से सूती। हटी चली हटी। हैं? हटी हटी सूते थी। ई मर्द मानुस भी ना जब देखा लालची बनल रहेला। मतलब अरे कुछ हटी नहीं के ना। भेजले बाड़न का? कुछ नहीं भेजले। जब देखा तब
अरे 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 ई का कर रहल बाड़ू? अब का भइल? तू तो ऐसे सूत रहल बाड़ू जैसे बियाह होकला के 25 साल हो गइल। हाँ सही कहनी की ना? फिर अरे अभी तो जुम्मा जुम्मा 4 दिन, प्यार होई रात दिन। अरे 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 छोड़ी ना, मार भाई छोड़ी ना। हो गई माँ जी। ए मछली छोड़ा, अब जाके तू आराम करा, ठीक बनू? अरे भगवान तारा के नया समाचार देले बाड़े। अरे उ तो देखौनी बेचाए के बा, ना तो हम ना जाती। हमर ध्यान तो तहरे पे लागल रही, ठीक नो? माँ जी रउआ चिंता मत करी, हम बानी ना। अम्मा जी ए ले। सब सामान रख दिल बाड़ू? हाँ माँ जी। ठीक बा। अरे माई का कर रहल बाड़ू? जल्दी आवा ना, देरी होता। बस अरे आवता नहीं रे, बड़ी हल्ला करे लगी। टाइम से खइया पिया। जी माँ जी। को टाइम ना होखे के चाहिए। अरे माई जल्दी आवा ना, तू हमेशा लेट करेलू। जल्दी आवा ना भाग। रे हाँ? सिंगार पिटार करत होई, आवत या रुको। अरे बाबूजी लेट हो रहल बा ना। बेटा धीरज रखो। अरे माई हो गइल हो तोहार, तब आ जाना। का कर रहल बाड़ू तू? अरे आवता नहीं रे, बड़ी अगुता देवेला हमरा के। हे भगवान। चल आ गई। अरे आ गइलू, आवा जल्दी बैठा बैठा। ए जी जाता नहीं जी। खुश रहो खुश चिंता रहो, मत देख कर समझ के जइहा लो। हाँ चल रे बउआ, ठीक बा बाबूजी, आवता नहीं। हाँ ठीक बा। चल। ललिता, हमार पर्स वही जा बेड पर छूट गईला, जल्दी लेके आवा। आवतानी। अरे जल्दी करा। अरे आ गई नी। खाली जल्दबाजी में रहे। बहुत दिन हो गइल बा तोरा मौसी के ना गइला। अब की बार नु जाता नहीं, देख के आवता नहीं कैसन बिया हमार बहिन। हाँ तोहनी के अपन ध्यान माई रखिए। फोन आ रहल बा। हाँ हेलो। सुनो तनी जी, मछली दीदी आंगन में फिसल के गिर गई है। हाँ रउआ चिंता मत करी, भगवान पे भरोसा रखी। बैठ जाइए। मैडम ललिता कैसी है? सॉरी बच्चा मिसकैरेज हो गया। आप लोग जाके मिल सकते हैं। चुप रहो, जौन भइल तौन भइल। अरे हमने के हाथ में थोड़े बा। चुप रह, चुप चुप।